अस्सलाम वालेकुम आबादगार दोस्तों, उम्मीद आहे तव्हां सभु ख़ैरियत सां हूंदो। सारियुनि जे जिन्सनि जे बारे में तव्हांखे ॿुधाईंदा रहंदा आहियूं, उन्हनि जी क्वालिटीज़ वग़ैरह। हाणे पहिरीं ॻाल्हि तव्हांखे ॿुधायूं त हीअ असांजो जेको सैंपल आहे, हीअ ॿिज जो सैंपल असां वटि ग्रेडिंग थियल आहे। ग्रेडिंग जो मतिलबु इहो हूंदो आहे त जॾहिं बि असां कंहिं आबादगार खे सैंपल ॾींदा आहियूं या आबादगार खे ॿिज ॾींदा आहियूं, उन में असां छा कंदा आहियूं त उहो सैंपल सुठे नमूने सां, मिसालुनि जी भले कहिड़ी बि पैकिंग हुजे, ठीकु आहे, पर उन में जेको दाणो हुजे बिल्कुलु हिकिड़ो दाणो, हिकिड़ी खे पहिरीं ॻाल्हि त अलॻि अलॻि हुजे। हीअ जीअं तव्हां ॾिसो था, ऐं हिन में जेको आहे कि जेके ख़ाली दाणा आहिनि उहे न हुजनि या भॻल टुटल दाणा न हुजनि। इहो माना असांजे पहिरियों मक़सदु हूंदो आहे त साफ़ु सुथिरो ॿिज हुजे। जेतिरो असां क्वालिटी ते कमु कंदा आहियूं, मतिलबु प्योरिटी जे हवाले सां ऐं जर्मिनेशन जे हवाले सां, ओतिरो ई असां कोशिशि कंदा आहियूं त ॿिज जॾहिं आबादगारनि खे मिले त उहो जेको आहे हिकिड़ो दाणो अलॻि अलॻि हुजे, उन जो तमामु घणो फ़ाइदो हूंदो आहे। शानदार वैरायटी जे बारे में तव्हांखे असां ॿुधाए छॾियो आहे। केस 282 जे बारे में तव्हांखे ॿुधायो आहे। उन खां अलावा शुआ जे बारे में तव्हांखे ॿुधायो आहे। शानदार जूं हिकिड़ी ख़ासियत तव्हांखे ॿुधायूं था त इहा जिन्स जेका आहे, इहा जिन्स 120 ॾींहंनि में पची तयारु थी थिए। माना ट्रांसप्लांटिंग खां पोइ नर्सरी जेका असां लॻाईंदा आहियूं, नर्सरी खां पोइ 120 ॾींहंनि जे पची तयारु थी करे। ऐं हिन में लाजिंग तमामु घटि आहे, मतिलबु किरण जेको आहे हिन में, जीअं कणिक में लाजिंग थींदी आहे त सारियुनि में बि आहे। हीअ जॾहिं पची तयारु थींदी आहे त हीअ हरू भरू या आख़िरी पाणी ते किरंदी कोन्हे को। जेकॾहिं असांजी कणिक किरंदी त उहा लाज़मी ॻाल्हि आहे, दाणो मारे वेंदी। ॿी ॻाल्हि इहा आहे त हिन में जेको आहे 250 माना ईअं सम्झो लॻभॻि 270 280 जे विच में हिकिड़े पेनिकल में दाणा हूंदा आहिनि। पेनिकल जो मतिलबु हूंदो आहे हीअ जेको संघ आहे, ठीकु आहे न, हिकिड़े संघ में जेको आहे दाणा माना 250 जे क़रीब, और सॉरी 350 जे क़रीब हूंदा आहिनि। इहे तमामु घणा, जेतिरा नंबर ऑफ ग्रेन्स असांजा ज़्यादा हूंदा, जेतिरा दाणा ज़्यादा हूंदा, ओतिरो असांजो ग्रेन यील्ड पर एकड़, मतिलबु पैदावार फी एकड़ ते वधीक हूंदी। हिन जो संघ तव्हां ॾिसो। उन खां अलावा हिन में ख़ासियत आहे, जेकॾहिं तव्हां हिनखे पोटाश वधीक ॾींदो त माना हीअ तव्हांखे ईअं सम्झो 80-90 जे अंदरि तव्हांखे यील्ड एवरेज ॾींदी। सॉरी, उन खां अलावा हिन में पोटेंशियल 100 मणनि खां वधीक आहे। माना हिन में जेका कुवत आहे, ख़ासियत आहे, हिन में जेका सलाहियत आहे, 100 मणनि खां फी एकड़ ते पैदावार जी वधीक आहे। शुआ 92 बि कलराटी ज़मीन जे लाइ बहितरीनु आहे। केस 282 जेकॾहिं तव्हां चुंगी रोंबो था कयो, नर्सरी ठाहियो था त बहितरु आहे, पर छट जे हवाले सां हीअ बि जेका आहे, छट जेके माण्हू कंदा आहिनि उन्हनि जे हवाले सां बहितरीनु आहे। केस 282 शानदार जे हवाले सां तव्हांखे जेकॾहिं का इंफॉर्मेशन ज़रूरत हुजे, हिन जी तमामु बहितरीनु वैरायटी आहे। हिन जे बारे में असां तव्हांखे काफ़ी शयूं ॿुधायूं आहिनि। आबादगार चवंदा रहंदा आहिनि त असां तव्हांखे इन हिसाब सां ॿुधायूं था त जेकॾहिं क्वालिटी ते असांखे कमु करिणो आहे त असांखे जेको आहे उन्हनि वैरायटियुनि जी कुवत, मतिलबु इंफॉर्मेशन हुजे। हाणे हिन में तव्हांखे कुझु शयूं मां ॿुधायूं त माना 120 ॾींहंनि में पची तयारु थी थिए। उन खां अलावा शुआ हिन खां 5 ॾींहं घटि थी पची तयारु, माना 115 ॾींहंनि में नर्सरी खां पोइ, ट्रांसप्लांटिंग खां पोइ। ऐं हिन जी ख़ासियत आहे वधि में वधि पैदावार थी ॾिए। उन खां अलावा हिन जी ख़ासियत आहे हिन जो जेको आहे संघ वॾो आहे, उन में संघ में दाणा घणा आहिनि, ऐं लाजिंग हिन में घटि थी थिए। उन खां अलावा हिन जी जेका ख़ासियत आहे त माना हिन में जेको आहे ईअं सम्झो त ॿिया जेके बि हाइब्रिड जे मुक़ाबले में आहिनि, हाइब्रिड वैराइटीज़ आहिनि, उन्हनि जे मुक़ाबले में हीअ असांजी जिन्स बहितरीनु पैदावार थी ॾिए। वधीक जेकॾहिं तव्हांजा सुवाल हूंदा उन्हनि जा तव्हांखे जवाबु ॾींदासीं। हीअ वीडियो तव्हांजी इंफॉर्मेशन जे लाइ हुई। आबादगार दोस्तों, जेकॾहिं असांजी वीडियो या असांजी इंफॉर्मेशन तव्हांखे पसंदि अचे त ज़रूरु उनखे शेयर कंदा कयो। असांजो नंबर ॾिनल आहे, व्हाट्सअप ते राब्तो कजो। जंहिं बि आबादगार खे ॿिज वग़ैरह जी ज़रूरत हुजे, असां तव्हां क्वालिटी ते कमु कंदा आहियूं। इंशाअल्लाह ताला तव्हांखे क्वालिटी शइ ॾियण में भरपूर तव्हांजो साथ ॾींदासीं। तव्हां सभिनी वॾी महिरबानी। थैंक यू।